नहीं चाहे। भरतन स्वामी के नहीं देखलिए। हे हे दुल्हीन, क्या जगह के काने से हो दुल्हीन? हे माय के हाँ चरमा के जनमल चरमा स्वामी चोरा के भागल के। हे हे के धुच्चा हे के हे के तो नाच ना हो चुका हे के तू केना के करी चलवा के जन्म ले हे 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 के हो बाबा। तू केना के करी चलवा के जन्म ले के तोर खानदान हो गे आगे हे के हे होला सुन हे के मैं नहीं चाहे चुका हे के की कहै छै गे? एगे। हम बोल ना। मर जेतो तो। मारा भाई मार लेते अगे तू की बोले छी अगे हे जो जो जी होछिया ही कहीं के नहता एते बड़ी बात पे होना पसार ले छै। एगे। अगे की जगह? नहीं मारी, मर जेतो। चाहे मर जाए कि बच जाए। खूब फाड़ दई। अगे अगे तू केना करी चलवा के जन्म हेगे ओए अगे तक तू छोड़ दई। अगे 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 तू क्या ना कर छी? एहन तो मर जावे हमें चाहेगे केना के तू कली चलवा के जन्म लगे? छथर नहीं आना ता एते रात के बाप हो कह रहल छै डेरा। अगे तू की बोले छी? छथर नहीं कहीं के ना ता उठ आगा ए उठ उठ के चुप जाओ ना जाओ जा छी क्या लगे अगे अगे ए अगे अगे हट हट लगे हट लगे। अगे चल हट ना हट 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 हट। छोड़ देबै एकरा। एकरो मार, एकरो मार। हट गेलौ ना। माजी की तू माजे माजे करै छी? की माजे माजे करै छी? जरलै खराब माजी। जरलै करब से तू न जानबी। मा हमरा देह निका जल जाय। जो ओने जो जीवन से मर नहीं चाहे छै। माय के एगे केहन एकर खानदान छै हो? एते बड़ी रात के घोना करले छै हे के जे मैया ने धोतिया के दुनिया के दुकानऊ के कुला के पानी परिवार। रातिए जे एलियै सासु बाबा जय सबके देखा। अगे हम आते हैं नहीं नहीं चलो ना ना चलो ना ना है चाहो। एक एक। अगे एकरा भगा के रहबै, एकरा पुलिस पुर के भेज देबै। अगे उठ जो चल जो चल जो। एक एक बार बार। उठ ना हेगे उठली। एक एक। ना हेगे की चले? एकरा मिर्गी के शिकायत उठै छै। एक तोरा मिर्गी लागे छौ गे। की भेलै? एते मारे जे छी तोरा मिर्गियो आर लागे छौ। मेरी हेले फिर तोरा तकबी एकरा देखै छै तऽ हमरा तऽ दाँत में करे छै। द छुथर नहीं आना ता। मिस मिस करे छै त हम खोद दै छियौ। की कहै छै ये माँ जी, चोरबा के जन्मल कतऽ गेलै ई? तब एकर लाजो भेलै। एगे एगे हम से गोरा पूछी ने। की गे? भोर कुंजे धूस धूसा चल रहे के बनलको। हे न सुने लबा लबा नहीं कर दू बेसी। एगे अच्छा हम छोड़ दे जे भले भले ओइ ना कहलकै। एगे उठ तू चल जो पुनीत दोसर नगर कुत्ता के। रहती हो तो झोर के पकड़ के मारबो करती हो अभी। हे के चाली जाई है नहीं हरवा के धोतिया। पुनीत पुराना बढ़िया कई है। कई है धोतिया के पुनीत पुराना हमरा लिंगा नहीं है है करे छै। ए गे ए ए किते रे? तोरा मारे में माया में लागे छौ गे। माया के पर लगते है हमरा। तू मर भी देना मत कोई जेबन करतो साथ में। छुथर नहीं आना ता। माया दाई का रह छै कन्हैया रात में। बजाओ प्रिंटर। हे गे फिर तू बाबा करे छै। पिंटू गे उठ गे उठ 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 उठली धोना हमरा नहीं देखा। बड़की माय गे। की चले? ए गे तोरा एते कहिया से गुस्सा उठलो रे? गोसा खन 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 से गोसा चल गेलै की? ए गे बड़की माय। की चले? मारे यार माया नहीं लागे छौ। एहन छुथर से मरियो न जाइ छै। तोरा यार कमर भी तो भोज उठ जेते लोग सब ओ मर के की हेतै? छुथर नहीं आना ता। कहै छै ये माँ जी कतऽ गेलै चोरवा के जन्मलियै? छुथर नहीं कहि के ना ता। आगे? हेलो। हाँ। Hello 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 hello. माँ जी। हाँ। कतऽ गेलै? कतऽ गेलै से हम नहि जानै छियै, तोरा से पुछबो जे कतऽ गेलै। माँ जी। हाँ। अहाँ जानै छियै माँ जी कतऽ हम गेलै? नहि जानै छियै जे कतऽ गेलै या नहि गेलै। माँ के रात गौना करा के ललकै, माय बाप के देल साड़ी के आयरन नहीं टूटल। नहि टूटलै तऽ कतऽ गेलै से तोरा तोरा से पुछबो। हमरा लिंगा नहि ने रहै घर वाला, तोरे लिंगा नहि रहो। नहीं माँ जी, अहाँ जानै छियै माँ जी। हमे नहि जानै छियै। माँ जी। हाँ। बताबू ने माँ जी। बताबू ने माँ जी, तऽ तू तेना ने पुछती जे ये माँ जी कतऽ गेलै हमर घर वाला। तू कहै छी ये माँ जी चोरबा के जन्मलियै। छुथर नहीं आना ता। तू सुन ले हमर बेटा कतऽ गेलै ये। हे दुल्हन, हमर बेटा ये धर्मराज बाबा के परियार छियै। माँ जी। हे हे धर्म करै ना हमर बेटा ये गुरु महाराज के चढ़े चूक गेलै दुल्ही। हे कांचन काया कतोय काया। माना बनैला। हाँ दुल्हन। कने गेलै स्वामी माँ जी? हे हे दुल्हन, हमरा बेटा के माने कन कन आया तोर मालिक कोढ़िया के बना देलकै। एते जाने दुल्हन, हे हे वो कोढ़िया का पक्केली बनस के लिख देलकै, बिना नींद बिना नारी बिना अन्न बिना जल के। दुल्हन, हमर बेटा बन के नदी के चल गेलै बेटी। हे हे बहुत गेल हेतै तै पोपीपुर के सीमा तक गेल हेतै। माँ जी। हाँ। ठीक छै माँ जी, हम स्वामी के घुरा के आबि रहल छी माँ जी। और एक बात तोरा कहै छै दुल्हन, हाँ, माँ जी। कला के घुरा लेबहो तो तोहर सिर के सिंदूर बच जेता, हम हो बेटा के भय भय देखबै बेटी। और एक बात और कह दै छियै, आई दुल दुल के कान में जे हो तो हमर बेटा हाथ लागे ले नहीं देता। तब केना जइबै माँ जी? हे हे दुल्हन, तू देखने हम दुल्हन जे बात भैया करैया जलानी, हे हे फाड़ा कैस के मन हैया। केना बनै छै गे? हे रे हे ना के बैन के देखा, बैन के देखा। बान्ह ला दुल्हन। ए गे। हाँ। बैन के देखा भी ने केना बांधतै? अगर देखा दली एना के बान्ह लेतै। केना बांधतै? हाँ। और तू जब जा हे हे तारा बारा मारा ना गे जइहा। दुलारिया जइहा गे कोपी, तू लगे। ठीक छै माँ जी, हम आबि रहल छी। ठीक छै, अगर तू जाय ले चाहे छै दुल्हन, ते दुल्हन के चाल में नहीं जइयो बेटी, दौड़ के जा फरार। हमर बेटा बहुत पोपी के सिवान तक हेतै दुल्हन। ठीक छै माँ जी। आए अत पागली आई। ए समा चलो, ए हो पागली आई। बना लिया। केतने चल गेल। हल हल छे। घना घोर जंगल में की समय के बाद सिंचार खा गेल। हल। घना घोर जंगल में सब जानवर आवाज दे रहले। लागै छै। हल। और आप हैं अरुण मिस्त्री, जो कि आरन वार्ड नंबर 13, अरुण बाबू की पोती और नाती आरोही अभिराज शानदार भगवान के दरबार में 50 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्यार्थी भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवा देंगे माँ सरस्वती। और आप हैं कुलदीप बाबू मास्टर साहब, जो कि जब जरता है, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्यार्थी भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सवा देंगे माँ सरस्वती। आए। दान कर गई हो, हो हो, दान कर कई हो, दान कर गए बाबा धर्म के दाता, दान कर गए बाबा धर्म के दाता, दान कर गए। दान कर कइयो, दान कर कइयो, दान कर गए यो, दान कर बाबा धर्म के दाता, दान कर गए बाबा धर्म के दाता, दान कर गए। एक चिंता से चतुराई घटे, आहो सुख से घटे शरीर। पाप कियो धन लक्ष्मी घटे, आहो कह गयो दास कबीर सिया बररा। भगवान। हे जिसर दी है सरस्वती माँ, आओ गुरु ने दी है ज्ञान। हे जी मात पिता ने जन्म दिया, आओ परम लिखा भगवान सिया। संत शिरोमणि श्रोता बंधु, हे ये बाबू सा आय हमरा ये दुनिया संसार में भगवान हमरा कंटा गलती के लिए। श्रोता भगवान, भगवान के भक्ति करे में कंटा गलती के लिए, कंटा गलती के भगवान हमरा एते बड़का सजा दिलकैये कि कंचन कया तोड़ के मालिक कोढ़िया कुष्ठ निर्माण केलकैये। श्रोता भगवान, ये गति पर भगवान हमरा 12 बरस कल्ली मन लिखल कहिए। बिना यौन जल, बिना नींद, बिना नारी के, बिना भोजन त्यागी के भगवान हमरा 12 वर्ष के बन के लिखल कहिए। श्रोता भगवान, ये पोपी के सीमान पर हम 1 घंटा से बैसल रहिए। लागैये कि अबला दौड़ल दौड़ल ये पोपीपुर के सीमान पर आबि रहलिए। आए श्रोता भगवान, जब हम ये गोपीपुर के सीमान पर रुकै छिए, यबला हमर संग साथ लाग जेते से नहीं हम भगवान के टोल पूरा करे ले कल्ली बन के 12 बरस के चल जा। आए आइए भागले ये पार। आया या बाला आए नीसी है बागरता में ए माती आए अला अलका। यब कोपी ओ नगारा मैंने हे या यबला हे स्वामी यबला कथी लगोना करा के स्वामी पोपी ललो घर कहबर में छोड़ के भागल जाय हो। यबला हाँ स्वामी। यबला।